रंगा तेलंगानी पप्पा नाई की बिरी नाई बिरी कामो फूल रसगोल्ला टाटा देख तुम मैंने किसी भल कर न कही दउची गोटे झियो को जबरदस्ती उठाई आनिबार परिणाम टा कोन हबा तुम मैंने जानि छ त अयो अम्मा हेलो ए सेदन पहिली रज रे तू आउ तो बौल मते माइलनी जे रंगा देहरे नियाटा लगई दललो ए अनानी बाघुआ भिरुड़ी बसरे हाथटा मारी दल ए नानी डालू को काटिले मोड़ को काटेलो हेले मन रख मु तुम मान को केबे भी छाड़बिनी तुम मान को मु पुलिस रे देबी हां अयो अम्मा कहले पुलिस ए नेता मंत्री आम निज लोक हे कहले उठिबार बस कहले बसबार ए अनानी तोर सेक्सी सेक्सी बटी ना मते पूरा पागल कर दउछि लो ए हलो आ मो पाखरे रहिबू बेपार करिबू रानी बनी जिबू लो ए आ लेट कर तो बटी रे मो बटीटा को मिसई दे लो तो आत्मा रे मो आत्माटा को मिसई दे हलो आ हलो बप्पा खानाई की बिरी नाइलो हे अनानी ओइले बतेर हाथ मारी दलु पुरुष कोनिया को सामने जागृत करी दलु ए हेलो हरे जेमते नियाटा लगैछु ता करी दलो छनछनिया कनकनिया देहत ना मते पूरा पागल करी दउछि देहर महम बासनाटा मते पूरा मतुआला करी दउ मते झाड़ी दे मते ए ला
ତୋର ନୁହଲ ଦୋଷ ତୁ ସେକ୍ସି ବଡିର ତ ପ୍ରେମର ଲୋ ସେ ରାଜ ମହାପାତ୍ର ତୋର କିଏ ଲୋ ସେଇଟା ମୋର ଦୁଶ୍ମନ ଲୋ ମହାପାତ୍ର ବଂଶର ବୋହୂ ହବୁ ହେଇ ଅନାନି ତାକୁ ବାହା ହବୁ ନାଇଁ ଲୋ ଘରକୁ ମୋ ନାଗ ସାପ ଭଳି ଜଗି ରହିଛି ହେଇ ଅନାନି ସେ ଘରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ନଟରାଜ ମୂର୍ତ୍ତିର ଠିକଣା ମୋ ଜୀବନ କାହାଣୀ ମୋ ଜୀବନ ଜାତକ ଲୋ ହେଲେ ମନେ ରଖ ମୁଁ ତତେ ଜମା ବି ଛାଡ଼ିବିନି ତତେ ମୁଁ ପୋଲିସରେ ଦେବି ତୋର ଏଇ ଅସଲ ଚେହେରାଟାକୁ ମୁଁ ପଦାରେ ପକାଇଦେବି ତେଲେଙ୍ଗାନାରୁ ଓଡ଼ିଶା ଓଡ଼ିଶାରୁ ମୁମ୍ବାଇ ହ୍ୟାଲୋ ମୁମ୍ବାଇରୁ ଦୁବାଇ ମୋ ନେଟୱାର୍କ ଲୋ ଏ ଅନାନି କହିଲୁ ସମାନେ ମୋତେ ଛାଡ଼ିବୁ ଏ ରାଗା ନା ଛେଳି କାଟିଛି କୁକୁଡ଼ା କାଟିଛି ଲୋ ରାଙ୍ଗା ମୁଣ୍ଡକୁ ପିତ ଉଠେଇଛୁ ମାନେ ତତେ ଆଜି କାଟିବ ଲୋ କାଟିବ করছিল শস্যরে কাজলটাকে বলাৎকার করে মারল এ কাজল চাল কাজল মু তোকে মেডিকাল নেই যাবি এ তোরা হারাঞ্চদটাকে তোরাকু ফাঁসি কুটারে ঝুলাই দেবি কাজল এ কাজল ଶଳା ସୀତା ହନୁମାନ ଭଳି ପ୍ରକଟ ହେଇଗଲୁ ହେଲା ରେ ଏବେ ତୋ ରାସ୍ତାରେ ତୁ ଯା ଏ ଅନାନି ସାପ ଲାଙ୍ଗୁଡ଼ରେ ହାତ ମାରେ ନା ଏ ଶୁଣ ଇଏ ଥାନା କୋର୍ଟ କଚେରୀ ମୋ ଦୟାରେ ଚାଲେ ରେ ଆଉ ଇଏ କୋର୍ଟଟା ମୋ ଇସାରାରେ ରାୟ ଶୁଣାଏ ଏ ଶଳା ଭଲରେ କହୁଛି ପଳା ସମ୍ମାନ ସମ୍ମାଦି ଦେଇଦେବି अबे रंगा तेलेंगा सड़ा तेलेंगानारू आसी ओडिशा रे राज करिब सड़ा ओडिया आपको चिनि नबे सड़ा को बत्ता पड़िला बेली पड़ी देबी आइयो अम्मा सड़ा किस्सा कहलु रे ये रंगा को बत्ता पड़िला बेली फाड़ी देबो पड़ी देबी ए रंगा को टक्कर देलु माने तो मुंड ऊपर काळ छंचाणटा उड़िला रे मरिबो बे मरिबो
ଆମ ପ୍ଲାନ୍ ଅନୁସାରେ କାମଟା କରିଯା ରେ यस बॉस अम्मा ए काऊ खाइला पड़छ मुंडरे अठा